अमृततुल्ये नमः सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सो सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महते वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं भीष्मद्रोणुतटा जयद्रथजला गन्धारनीलोत्पला शल्याग्राहवती कृपेण वाणी कर्णेन वेलाकुला अश्वत्थामकरणघोरमकुरा दुर्योधनामर्दिनी सोत्तीर्णा खलु पाण्डवैरणनदी कैवर्तते केशवे पाराशर्यवच शरदोमलं गीतार्थगन्धौत्कटं नानाख्यानं केशरं हरिकथा सम्बोधनाबोधितम् केशज्जनसर्वदैरहरः पेपीयमानमुदा भूयात् भारतपङ्कजं कलिमलप्रध्वंसीना श्रेयसे मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः तुन्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः ध्यानमस्थिततर्जतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यत्सन्तं न विदुः सुरस्रजना देवाय तस्मै नमः। श्री